بلوچستان میں دہشت گرد حملوں کے بعد کوئٹہ شہر میں سیکیورٹی ہائی الرٹ کر دی گئی، جبکہ ریڈ زون کے راستے سیل کر دیے گئے۔ پولیس کے مطابق ریڈ زون جانے والے راستوں میں کنٹینرز اور ٹرک کھڑے کر دیے گئے۔ امن و امان بحال کرنے کے لیے شہر کے داخلی اور خارجی راستوں میں پولیس اور سیکیورٹی اہلکار ہائی الرٹ ہیں۔ شہر بھر میں پولیس اور سیکیورٹی اہلکاروں کا گشت جاری ہے۔ محکمہ داخلہ کے مطابق بلوچستان بھر میں دفعہ 144 نافذ ہے، تو دوسری جانب کوئٹہ سمیت بلوچستان کے بیشتر علاقوں میں موبائل فون انٹرنیٹ سروس تیسرے روز بھی معطل ہے۔ انٹرنیٹ سروس معطل ہونے سے صارفین کو مشکلات کا سامنا ہے، جبکہ حافی برادری انٹرنیٹ سروس معطلی کے باعث مشکلات سے دوچار ہے۔ بلوچستان میں دہشت گرد حملوں کے بعد انٹرنیٹ سروس معطل کی گئی تھی۔ ریلوے حکام کے مطابق جعفر ایکسپریس، بولان میل اور چمن پیسنجر ریل سروس تیسرے روز بھی معطل ہے۔ تو دوسری جانب وزیر اعظم شہباز شریف نے وزیر اعلیٰ خیبر پختونخوا سہیل آفریدی سے ملاقات کی ہے، جس میں صوبے میں امن و امان، سیکیورٹی صورتحال، وادی تیرا کے حالات اور دیگر اہم امور پر تفصیلی گفتگو ہوئی۔ ذرائع کے مطابق ملاقات میں وفاق کی جانب سے صوبے کو واجبات کی ادائیگی اور خیبر پختونخوا کی مالی ضروریات پر بھی بات چیت کی گئی۔ مشیر خزانہ خیبر پختونخوا مزمل اسلم بھی اس اجلاس میں شریک تھے۔ وزیر اعظم نے سہیل آفریدی کو ملاقات کے لیے مدعو کیا تھا، جس کا مقصد صوبے میں امن و امان کی صورتحال کا جائزہ لینا اور تعاون کے نئے مواقع تلاش کرنا۔ وزیر اعظم شہباز شریف سے وزیر اعلیٰ خیبر پختونخوا سہیل آفریدی کی ملاقات۔ مشیر خزانہ کے پی کے مزمل اسلم بھی ملاقات میں شریک ہوئے۔ وزیر اعلیٰ خیبر پختونخوا سہیل آفریدی نے کہا کہ وزیر اعظم شہباز شریف نے مجھے ملاقات کی دعوت دی۔ ملاقات میں دہشت گردی کے خلاف تعاون پر بات ہوئی ہے، بانی کے متعلق یا کوئی سیاسی بات چیت نہیں ہوئی۔ دیگر خبروں کو بلیٹن میں شامل کریں اور آپ کو بتائیں کہ ملیر کی یو سی پیپری میں صفائی کی ابتر صورتحال۔ گورنمنٹ بوائز اسکول، گورنمنٹ گرلز اسکول اور پی پی ایچ آئی ہیلتھ سینٹر کے باہر کچرے کے ڈھیر لگے ہوئے ہیں۔ بچوں اور شہریوں کو آمد و رفت میں شدید مشکلات کا سامنا ہے۔ علاقے میں تعفن اور بیماریوں کے خدشات بھی بڑھ گئے ہیں۔ اپڈیٹ لیتے ہیں آفتاب سولنگی سے۔ جی آفتاب۔ جی، وقت بدلے، حالات بدلے، نہ بدلے تو کٹاف ٹاؤن کی یو سی پیپری کے حالات نہیں بدلے۔ میں اس وقت موجود ہوں کٹاف ٹاؤن کی یو سی پیپری میں، جہاں میرے عقب میں آپ کو کچرے کے ڈھیر نظر آ رہے ہوں گے۔ یہ کچرا ایک گورنمنٹ گرلز اسکول کے سامنے وہ گورنمنٹ بوائز اسکول ہے، جہاں کئی عرصے دراز سے یہ کچرا پڑا ہوا ہے۔ یہاں پہ جو منتقل نماز ہے تاحال وہ بھی دور دور تک نظر نہیں آ رہے۔ اگر بات کی جائے سنسل ویسٹ کی، جو ان کی گاڑیاں بھی یہاں دور دور تک نظر نہیں آ رہی ہیں۔ تو استاذہ اور شاگردوں میں یہ مطالبہ کیا حکومت سندھ سے کہ یہ جو کچرا ہے یہاں فل فور ہٹایا جائے اور یہاں پہ ایک پارک جو ہے کام کیا جائے، جہاں پہ بچے جو ہیں اسکول کے بعد جو ہے یہاں کھیل کود جائیں۔ دوسری جانب اگر بات کی جائے زندگی، تو یہاں پہ جو ہر طرف جو ہے قریبی جو آبادیاں ہیں وہ بھی یہاں کچرے پھینکتے جاتے ہیں۔ تو شہریوں نے مطالبہ کیا ہے کہ یہ فوراً یہ کچرا ہٹایا جائے اور ہمیں جو ہے یہاں جی۔ اسلام آباد میں وزیر اعظم محمد شہباز شریف سے عالمی بینک گروپ کے صدر اجے بنگا نے ملاقات کی ہے۔ وزیر اعظم نے عالمی بینک گروپ کے صدر کی حیثیت سے اجے بنگا کے پہلے سرکاری دورہ پاکستان پر ان کا خیر مقدم کیا اور پاکستان کی اقتصادی ترقی اور اصلاحات میں عالمی بینک گروپ کی معاونت کو سراہا۔ وزیر اعظم نے پاکستان کے ساتھ عالمی بینک گروپ کی طویل المدتی شراکت داری اور بالخصوص 10 سالہ کنٹری پارٹنرشپ فریم ورک کے تحت تعاون کو قابل تحسین قرار دیا۔ انہوں نے کہا کہ حکومت پاکستان پائیدار اقتصادی استحکام کے لیے ایک جامع اور ملک کی ضروریات کے مطابق اصلاحاتی پروگرام پر عمل پیرا ہے۔ ملاقات میں انفراسٹرکچر، زراعت، ڈیجیٹل ترقی، توانائی، انسانی وسائل، مالیاتی اصلاحات، روزگار کے مواقع اور نجی سرمایہ کاری کے فروغ کے لیے عالمی بینک گروپ کی معاونت پر اطمینان کا اظہار کیا گیا۔ وزیر اعظم اور اجے بنگا نے کنٹری پارٹنرشپ فریم ورک کے تحت ترجیحات پر تیز رفتار عمل درآمد اور مؤثر نگرانی پر زور دیا۔ عالمی بینک گروپ کے صدر اجے بنگا نے پاکستان میں پرتپاک استقبال پر وزیر اعظم کا شکریہ ادا کیا اور حکومت پاکستان کی اصلاحاتی کوششوں کو سراہتے ہوئے ورلڈ بینک گروپ کے تحت تعاون مزید مضبوط بنانے کے عزم کا بھی اعادہ کیا۔ دوسری جانب سعودی عرب میں پاکستانی ڈاکٹرز گروپ ریاض کے زیر اہتمام سالانہ تفریحی پروگرام شاندار انداز میں منعقد ہوا ہے، جس میں سعودی عرب میں پاکستان کے سفیر احمد فاروق نے خصوصی شرکت کی۔ تقریب سے خطاب کرتے ہوئے انہوں نے کہا کہ بیرون ملک مقیم پاکستانی وطن عزیز کا قیمتی اثاثہ ہیں اور پاکستانی ڈاکٹرز نہ صرف پیشہ ورانہ میدان میں پاکستان کا نام روشن کر رہے ہیں بلکہ کمیونٹی کی فلاح و بہبود میں بھی نمایاں کردار ادا کر رہے ہیں۔ اس موقع پر پاکستانی ڈاکٹرز گروپ ریاض کے صدر ڈاکٹر شہزاد ممتاز نے خطاب کرتے ہوئے کہا کہ ایسے پروگرامز کمیونٹی کو ایک دوسرے کے قریب لانے اور خوشگوار ماحول فراہم کرنے میں اہم کردار ادا کرتے ہیں۔ تقریب میں پاکستانی ڈاکٹرز، ان کے اہل خانہ اور پاکستانی کمیونٹی کی بڑی تعداد نے شرکت کی، جبکہ پروگرام کا بنیادی مقصد کمیونٹی کے درمیان باہمی رابطے، ہم آہنگی اور سماجی تعلقات کو فروغ
फरोग देना की सआदत के लिए सक्खर प्रेस क्लब से पाकिस्तान फेडरल यूनियन ऑफ जर्नलिस्ट के सेक्रेटरी फाइनेंस लाला असद पठान की क़यादत में मक्का मुकरमा आने वाले सहाफ़ियों के वफ़द के एजाज़ में यूनाइटेड जर्नलिस्ट फोरम के चेयरमैन जहांगीर खान और पाक ओवरसीज़ मीडिया फोरम के सदर शुएब अल्ताफ़ राजा की जानिब से अशाइया तकरीब का एहतमाम किया गया। तकरीब में जहांगीर खान, हाजी उस्मान, शुएब अल्ताफ़ राजा और मोहम्मद अदील ने मेहमानों का पुरतपाक इस्तकबाल किया। इस्तकबालिया खिताब में जहांगीर खान ने कहा कि सक्खर प्रेस क्लब सिंध की आवाम की मौसर आवाज़ है और लाला असद पठान की क़यादत में ये पाकिस्तान का वाहिद प्रेस क्लब है जो हर साल सहाफ़ियों को उम्रे की सआदत के लिए लेकर आता है, जो एक काबिल तहसीन रवायत है। तकरीब से खिताब करते हुए लाला असद पठान ने सऊदी अरब में मुक़ीम पाकिस्तानी सहाफ़ियों की जानिब से शानदार इस्तकबाल पर शुक्रिया अदा किया और कहा कि उम्रे के लिए आने वाले सहाफ़ियों के तमाम अखराजात सक्खर प्रेस क्लब और वो ज़ाती तौर पर बर्दाश्त करते हैं। उन्होंने कहा कि ऐसी तकारीब पाकिस्तान और सऊदी अरब में काम करने वाले सहाफ़ियों के दरमियान रवाबित को मजबूत बनाने और अहम किरदार अदा करने में मदद करती है, जबकि सहाफ़त की आज़ादी और इजहार राय के हक़ के लिए जद्दोजहद जारी रहेगी। तकरीब में सक्खर से आने वाले सहाफ़ियों के अलावा सऊदी अरब में मुख्तलिफ पाकिस्तानी मीडिया इदारों से वाबस्ता सहाफ़ियों और कम्युनिटी नुमाइंदों ने भी शिरकत की। और ख़बर है बसंत के हवाले से, जहाँ पर पंजाब की सीनियर वज़ीर मरियम औरंगज़ेब ने कहा है कि वज़ीर आला पंजाब मरियम नवाज़ ने शहरियों को बसंत ज़िम्मेदारी और हिफाजत के साथ मनाने की हिदायत की है। उन्होंने बताया कि लाहौर में 6, 7 और 8 फरवरी को तमाम के लिए मुफ्त पब्लिक ट्रांसपोर्ट फराहम किया जाएगा। मरियम औरंगज़ेब के मुताबिक बसंत के मौके पर मेट्रो बस, ऑरेंज लाइन और रिक्शा सर्विस तीनों दिन बिला मुआवजा दस्तयाब होंगी, जबकि उन्होंने कहा कि लाहौर में हवा की रफ्तार कम होने के बावजूद एयर क्वालिटी इंडेक्स 178 रिकॉर्ड किया गया, इसलिए शहरी सड़कों पर गाड़ियों का दबाव कम करें। उन्होंने मजीद कहा कि ट्रैफिक दबाव और फजाई आलूदगी में कमी के लिए अवाम मुफ्त पब्लिक ट्रांसपोर्ट इस्तेमाल करें। भट्टों, फैक्ट्रियों और गाड़ियों से धुएं के अखराज पर बिला इम्तियाज कार्रवाइयां जारी हैं। स्पीकर पंजाब असम्बली मलिक मोहम्मद अहमद खान ने असम्बली चैम्बर में ऑस्ट्रेलिया के हाई कमिश्नर टिमोथी केंट से मुलाकात की है, जिसमें दो तरफा ताल्लुकात, अहम इलाकाई और आलमी उमूर पर तबादला ख्याल किया गया। स्पीकर पंजाब असम्बली ने कहा कि पाकिस्तान ऑस्ट्रेलिया के साथ दोस्ताना ताल्लुकात को कदर की निगाह से देखता है और पार्लिमानी सिफारतकारी दो तरफा ताल्लुकात के फरोग में अहम किरदार अदा कर सकती है। उन्होंने पंजाब में लाइव स्टॉक, माइनिंग और सयाहत के शोबों में सरमायाकारी के वसी मौक़े को उजागर किया और सेहत और तालीम के शोबों में ऑस्ट्रेलिया के ताउन को सराहा। स्पीकर ने मजीद कहा कि पंजाब असम्बली में कानून साजी के अमल को मौसर बनाने के लिए कमेटियां फ़ाल किरदार अदा कर रही हैं। शफाफ कमेटी निज़ाम से अवाम दोस्त कानून साजी मुमकिन हुई है। ऑस्ट्रेलवी हाई कमिश्नर ने कहा कि ऑस्ट्रेलिया पाकिस्तान के साथ देरीना खुशगवार ताल्लुकात को बड़ी अहमियत देता है। पाकिस्तानी तारकीन वतन ऑस्ट्रेलिया की तरक्की में अहम किरदार अदा कर रहे हैं और पाकिस्तान के जमहूरी निज़ाम और पार्लिमानी इदारों के किरदार को सराहते हैं। जबकि मुलाकात में मेंबरान असम्बली राजा शौकत भट्टी, अमजद अली, प्रिंसिपल सेक्रेटरी बराए स्पीकर अम्माद हुसैन और डायरेक्टर मीडिया राव माजिद अली, जबकि वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह ने गवर्नमेंट गर्ल्स एंड बॉयज़ प्राइमरी, सेकेंडरी और हायर सेकेंडरी स्कूल्स चनेसर गोट में 5 साल से कम उम्र बच्चों को पोलियो के कतरे पिलाने के साथ नई इंसदादे पोलियो मुहिम का बाज़ाबिता आगाज़ कर दिया है। ये मुहिम आज से शुरू होकर 8 फरवरी तक जारी रहेगी। वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह ने इंसदादे पोलियो मुहिम के इफ्तिताह के बाद तकरीब से खिताब करते हुए कहा कि पोलियो से पाक सिंध हमारा आज़म है और मुश्तरका जिम्मेदारी भी है। उन्होंने जोर दिया कि पोलियो के खिलाफ जीरो टॉलरेंस पॉलिसी पर सख्ती से अमल होगा और वालिदैन अपने बच्चों को 2 कतरे लाजमी पिलाएं ताकि वो बीमारी से महफूज रहें। उन्होंने मजीद कहा कि पूरी दुनिया में सिर्फ पाकिस्तान और अफगानिस्तान में पोलियो का मोसी मर्ज पाया जाता है। इस बीमारी पर काबू पाने के लिए वायरस को जड़ से खत्म करना जरूरी है। वज़ीर आला सिंध ने स्कूल के बच्चों से कहा कि वो इंसदादे पोलियो मुहिम में हमारे सफ़ीर बने और इस अहम कौमी मुहिम में भरपूर ताउन करें। इस मौके पर वज़ीर आला सिंध ने स्कूल का दौरा भी किया और तलबा और असातिज़ा से बातचीत की। स्कूल के बच्चों ने उनकी तकरीर के बाद तालियों से खुशी और हौसला अफजाई का भी इजहार। वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह से स्वीडन और नॉर्वे के सफ़ीरों ने मुलाकात की है और गुल प्लाजा सान्हे पर वज़ीर आला सिंध से ताज़ियत का इजहार किया। तर्जुमान वज़ीर आला सिंध के मुताबिक मुलाकात में टैक्सेशन सिस्टम और टैक्स वसूली पर तफसीली गुफ्तगू की गई, जबकि सफ़ीरों ने सिंध रेवेन्यू बोर्ड और सिंध हुकूमत की टैक्स वसूली की कारकर्दगी की तारीफ की। मुलाकात में 2 तरफा ताल्लुकात, तरक्याती ताउन और गवर्नेंस के उमूर पर तबादला ख्याल किया गया। तालीम, सेहत, माहौलियाती तहफ़्फ़ुज़ और पायदार तरक्की के शोबों में ताउन बढ़ाने पर इत्तफ़ाक़ किया गया। वज़ीर आला सिंध ने कहा कि स्वीडन और नॉर्वे के सरमायाकारों के लिए सिंध में तवानाई, इंफ्रास्ट्रक्चर, ग्रीन टेक्नोलॉजी और IT के शोबों में वसी मौक़े मौजूद हैं। उन्होंने स्वीडन और नॉर्वे के सरमायाकारों को सिंध में सरमायाकारी की दावत। असम्बली 14 बरस बाद एक बार फिर बैनुल अक़वामी पार्लिमानी कॉन्फ्रेंस की मेज़बानी करने जा
जा रही है। कॉमन वेल्थ पार्लियामेंट्री एसोसिएशन एशिया रीजन की 7वीं और मुश्तरका एशिया और जुनूब मशरकी एशिया कॉन्फ्रेंस कराची में मुनक्किद होगी। 5 रोज़ा कॉन्फ्रेंस 7 फरवरी तक जारी रहेगी। कॉन्फ्रेंस का उन्वान मुस्तकबिल की पार्लियामेंट, एतमाद, शमूलियत, जिद्दत और अमन के जरिए जमहूरियत की नई तारीफ रखा गया है। इफ्तिताही इजलास के मेहमान खुसूसी स्पीकर कौमी असम्बली सरदार अयाज सादिक होंगे, जबकि कॉन्फ्रेंस से CPA की चेयरपर्सन डॉक्टर क्रिस्टोफर क्लेला MP इफ्तिताही खिताब करेंगी, जबकि सीनियर वजीर सिंध शर्जील इनाम मेमन भी तकरीब से खिताब करेंगे और मौसमियाती तब्दीली और माहौलियाती कानून साजी पर माहिरीन की जानिब से खुसूसी सेशंस भी कॉन्फ्रेंस का। आलमी सतह पर यकदम बड़ी गिरावट, पाकिस्तान में भी सोने की मार्केट क्रैश हो गई। 3 दिन में फी तोला सोना 82,000 रुपए से जायद सस्ता हो गया। आज भी सोने की कीमत में तीसरी बड़ी गिरावट देखी गई। फी तोला सोना 5 लाख रुपए से नीचे आ गया। इसी हवाले से देखते हैं माहम खान की ये रिपोर्ट। आलमी सतह पर यकदम बड़ी गिरावट से गोल्ड मार्केट्स में हलचल, सरमायाकारों को खरबों डॉलर्स का नुकसान हो गया। आलमी मंडी में फी औंस सोने के दाम 3 दिन में $825 नीचे आ गए। आज फी औंस सोना एक दिन में $215 गिरकर $4,676 पर आ गया। पाकिस्तान में भी सोने की कीमत में 3 दिन के दौरान तारीखी कमी हो गई। 3 दिन के दौरान पाकिस्तान में फी तोला सोना 82,500 रुपए सस्ता हो गया। फी तोला सोना 5 लाख रुपए से नीचे आ गया। मुल्क में चांदी की फी तोला कीमत 602 रुपए कम होकर 8,405 रुपए पर आ गई। पाकिस्तान में आज फी तोला सोने के दाम 21,500 रुपए कम होकर 4,90,362 रुपए पर आ गए, जबकि 10 ग्राम सोने की कीमत में 18,433 रुपए की कमी के बाद 4,20,406 रुपए पर पहुंच गई। सराफा मार्केट में सोने और चांदी की कीमतों में कमी से सार्फिन के लिए सोना खरीदना निस्बतन आसान हो गया है। ताहम सरमायाकार अब भी मोहतात रवैया इख्तियार कर रहे हैं और मुस्तकबिल में कीमतों के उतार चढ़ाव पर नजर रखे हुए हैं।